सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल राष्ट्र के कैलन संबोधित। उ साफे कहलन, पानी और खून साथे न बहत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज आदमपुर एयरबेज पहुंच के जवान सभे के हौसला बढ़ौलन। ऑपरेशन सिंदूर के सफलता पर जगह जगह निकालल जा रहा है तिरंगा यात्रा। जस्टिस बी आर गवई कल बनतन सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश। 15 मई के राहुल गांधी पटना और दरभंगा आ सकहत। बिहार में चुनाव के चलते बेर बेर राहुल गांधी आ रहलन है बिहार। सेंसेक्स 2975 अंक ऊपरे उछल गए, जे 4 बच्छर में सबला बढ़गर उछाल है। सोना 3400 रुपया सस्ता हो गए। छत्तीसगढ़ तेलंगाना में ऑपरेशन संकल्प के तहत कार्रवाई कैल गेल, जकरा में 31 गो माओवादी के शव पुलिस कैलक बरामद। अमृतसर में जहर वाला दारू पिए से दर्जन भर आदमी के है मौत के खबर। काराकाट में बस के धक्का में पति पत्नी और उनका एगो बेटा और एगो बेटी के हो गए मौत। अमेरिका चीन 90 दिन शुल्क न लगौतन। पाकिस्तान में आयातित हथियार भारत के स्वदेशी हथियार के आगे टिक न पौलक। नेपाल भारत पाकिस्तान युद्ध विराम समझौता पर जतौलक है खुशी। अमेरिकन राष्ट्रपति ट्रंप आजकल खाड़ी देश के यात्रा पर हत। बुद्ध जयंती पर महाबोधि मंदिर में कैंडल के साथे लोग कैलन मंदिर के परिक्रमा। राज्यपाल आरिफ मोहम्मद खान बोध गया मठ में कैलन पूजा अर्चना। बैशाख पुनिया पर कैल गेल फल्गु महाआरती। स्कॉर्पियो के धक्का से गुरुआ गुरारू रोड पर टड़मा निवासी रेलकर्मी अशोक कुमार यादव की हो गई मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। 17 मई से फिर शुरू हो सका है आईपीएल के बाकी मैच। विराट कोहली आखिरकार टेस्ट मैच के कहलन अलविदा। खेलो इंडिया यूथ गेम 2025 के अंक तालिका में 85 पदक के साथ महाराष्ट्र सबला अगाड़ी। युवा शुभम गिल और जायसवाल के कंधा पर टेस्ट के जिम्मेवारी सौंपल जा सके। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।